सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, 2017 में खेसारी लाल यादव के कौन कौन धमाका होके जा रहल बाटे अब की फिल्म के माध्यम से हम लोग के बतावे जा रहल बनी कि अब की 2017 में खेसारी लाल कौन धमाका करे जा रहल बा। लोग के पता होके चाहिए कि खेसारी लाल के अभी फिल्म लागल बाटे दिलवाला, लेकिन एकरा बाद कौन कौन फिल्म उनकर 2017 के अपकमिंग मूवी में बाटे रउआ लोग के आज हम क्लियर करे जा रहल बनी। रउआ लोग के भी इस चीज़ के बेसब्री से इंतजार हुई कि आखिर राउर सुपर स्टार खेसारी लाल यादव 2017 में फिल्म और उनकर कौन कौन साइन भइल बा, कौन कौन फिल्म शूट भइल बा, कौन कौन फिल्म रिलीज होके वाला बा, कौना के ट्रेलर आवे वाला बा, रउआ लोग के अभी हम इस चीज़ के क्लियर कर देतनी। रउआ लोग पता होगा चाहिए कि अभी मैं सेहरा बांध के आऊँगा लाइन में बाटे, एकरा बाद फिल्म मुकद्दर, ओकरा बाद जिला चंपारण, ओकरा बाद रउआ लोग के बीच फिल्म देखे के मिली हम हैं हिंदुस्तानी। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि लगातार उनकर 4 गो 5 गो फिल्म जौन बाटे लाइन में लागल बाटे। रउआ लोग के हम लिस्ट के नाम बता दिले बनी, जौना में मैं सेहरा बांध के आऊँगा, मुकद्दर, जिला चंपारण और हम हैं हिंदुस्तानी ये फिल्म शामिल बाटे। 2017 में खेसारी लाल यादव के धमाका कुछ ए प्रकार से होके जा रहा बटे। अभी तो उनकर फिल्म जो लागल रहा सटे मेहंदी लगा के रखना बहुत अच्छा रिस्पांस लेके आयल, दिलवाला भी बहुत अच्छा लोग देख रहा बा, एकरा के बहुत आशीर्वाद प्यार मिल रहा बा। लेकिन आगे भी फिल्म के कौन कौन फिल्म के कितना लोग सराहता ये तो जब अगला फिल्म सब लागी तब पता चली। तब तक खातिर रुआ लोग बना रही हमनी के चैनल के साथे। हमनी के चैनल अगर रुआ लोग अभी तक ले सब्सक्राइब नहीं कैले तो लाल वाला बटन दबाओ मत भूली, लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करी और बेल आइकन यानी घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पावे खातिर जल्द से जल्द सब्सक्राइब करी आपन चैनल छपरा जिला भोजपुरी।